नवरात्रि रे छठे दिन री आप सगळा ने जय माता जी री। भगवती आपरो दिन मंगलमय करे, आनंदमय करे। आपरी आस्था, आपरी श्रद्धा दिन दिन बढ़ती जावे भगवती रे प्रति। भगवती रे, करणी जी महाराज रे चमत्कारां री बातां अणगणित है। यानी ब्रह्मदास जी बीठू जको आपरे छंद में कह्यो, हूँ केतो गासी आवे हासी, शेष फणासी थक जासी। कि मैं कितो गा सकूं, मने गावते नी हंसो आ रियो है। मैं किसे खेत री मूली हूँ, शेष फणालो थक जावेलो। हूँ केतो गासी आवे हासी, शेष फणासी थक जासी। कि मने तो खुद ने हंसो आ रियो है कि मैं काई गा सकूं, वेरो चरित्र ने गावतो शेष फणालो थक जावेला। लेकिन भगवती रो चरित्र जितो आप पढ़ोला, जितो आप गावोला, उतो ही कम है। और आपां वेरे चरित्र ने, वेरी बातां ने आपां लख नहीं सकां। महात्मा ईश्वरदास जी सही कह्यो है, देवी बापड़ा मानवी काहीं बूझे, देवी ताहरा पार तू ही ज सूझे। कि वो मनुष्य थारे चरित्र ने पार नहीं पा सके, थारे चरित्र ने तू ही पूग सके। मैं भगवती करणी जी रे एक एड़े दिव्य चमत्कार री कथा आपने बता रियो हूँ। हालांकि आप ई कथा हूँ मैं हूँ ज्यादा परिचित हो, लेकिन कथा रो जो दूजो पहलू है, वो शायद आप जानबूझ या तो भुला रिया हो या आपां ने लोग भुलावण की कोशिश कर रिया है। पहलू वो है, मैं कथा आ है कि बीकानेर में महाराजा होया करण सिंह जी, महाराजा सूर सिंह जी रा बेटा और महाराजा राय सिंह जी रा पोता। बीकानेर महाराजा करण सिंह जी वीर, साहसी, स्वाभिमानी, निडर, सब कुछ है। अब लोग कह दे सा कि भाई, इतना होते हुए भी सीधी मुगलां रा उठे मनसबदार क्यां? वे परिस्थितियां ने आपां ने समझणो पड़ी, वे परिस्थितियां में आपां ने जाणो पड़ी, वे क्यां हाँ, काई हाँ, वो एक अलग बिंदु है। लेकिन उठे रहते हुए भी जका लोग हमेशा विद्रोही सुर में रह्या, आपरी बात रे माथे दृढ़ रह्या, उवां में करण सिंह जी रो नाम पहलो है। कथा यूं चाले कि बादशाह औरंगजेब एक चाल चली कि भई कीकर ही करने हिंदू राजावां रो धर्म परिवर्तन करा दियो जावे। अगर ई राजावां रो धर्म परिवर्तन करा दियो गयो तो उवां री प्रजा स्वतः ही धर्म परिवर्तित हो जावेली, यथा राजा तथा प्रजा। हालांकि इतिहास ग्रंथां में ई बात ने लोकां लुकाई है, ई बात ने बिल्कुल दबोच दी और पुरजोर कोशिश में ई बात ने नकारण में लागोड़ा। हालांकि हमें कुछ इतिहासकार दबे सुरां में ई बात ने माने कि आपां ने अगर मध्यकाल रो सही सही इतिहास देखणो है तो आपां ने डिंगल साहित्य रा संदर्भ भी देखणा पड़सी। अगर आपां डिंगल साहित्य रा संदर्भ ने यूं ही नकारता रह्या तो आपां रो जो गौरवमय इतिहास है, आपां री जो गौरवमय कथावां है, आपां रा जो गौरवमय गाथावां है, आपां रा जका युग पुरुष होया, आपां रा जका आदर्श होया, उवां ने बिल्कुल आपां जाणांला ही नहीं। तो जद औरंगजेब अटक नदी रे किनारे सेनावां मेली और आ बिचारी कि अटक हूँ उठीनले पासे हिंदू राजावां री सेना उतार दी जावे और अटक रे अठीनले पासे मुगलां री सेना रही जावे, ताकि वो विद्रोह कर पाछा आवे तो उन्हें आवण नहीं दिया जावे और जबरदस्ती धर्म परिवर्तन करा दियो जावे। ई बात री पतो मुगलां में फिरण वाले एक फकीर ने ठा लागी। वो फकीर मूलतः बीकानेर रे रिणी गांव रो हतो, सैयद जीवन शाह फकीर। सैयद जीवन शाह ने ज्यों ही पतो लागो तो वीं री सामी भक्ति जाग उठी और वो महाराजा करण सिंह जी ने आर कह्यो कि भाई ई गत थारो धर्म परिवर्तन करावेला, अब थे कीकर बच सको, ओ थारो मसलो है। तो महाराजा विचार विमर्श कियो, लेकिन अब बिल्ली रे गले में घंटी कुण बांधे, औरंगजेब हूँ आळ कुण ले, वो विद्रोह कुण करे? वो विचार विमर्श करया, जिते जयपुर महाराजा, आमेर महाराजा रे मासा रे स्वर्गवास रो उठे समाचार पूगो, तो राजावां कह दियो, 12 दिन तो मैं मासा रो एडो करां, मासा रे अठे मतलब मां कने मोकाण होई, मैं अठे मिलणी मिलां, अठे मारे और शोक मनावां। इर वास्ते 12 दिन तो मैं कठे नहीं जाऊं, 13वें दिन आगे विचार करां। लेकिन अब दिन जावता कोई ताळ लागे, दिन गया, आखिर में भी विचार होयो कि अब ईरो करियो काई जावे, ई बात हूँ निजात कियां पाई जावे। आखिर में क्या विद्रोह कर दियो जावे और जकी जाजां आपां ने उतारण रे वास्ते खड़ी है, मुगल उठीने उतर गया, पाछा नहीं आ सके, इर वास्ते जाजां ने तोड़ दी जावे। लेकिन अब तोड़े कुण? तो सब हूँ पहला जो कुवाड़ो उठार मुगलां री नावां माथे बायो, वो महाराजा करण सिंह जी है। आ बात मैं कोई या भावां रे अतिरेक में या भावनाओं में या बीकानेर रे वासी होण रे नाते नहीं कह रियो हूँ। मध्यकाल रो जको आपां छपियो, अणछपियो आपां डिंगल काव्य पढ़ो, मैं वो आधार माथे कह रियो हूँ। ई घटना ने ले महाराजा रा समकालीन बहुत ही प्रसिद्ध कवि है शंकरदास जी बारठ, उवां री निशानी है। ई घटना ने लेर महेशदास जी जका वे घटना रा समकालीन है और उठे वो साक्षी है, उवां रो गीत है। देशनोक रा बहुत प्रसिद्ध कवि होया देदो जी सुरताणोत, महाराजा करण सिंह रा, महाराजा पदम सिंह रा बहुत प्रसिद्ध छंद है, उवां रो गीत है। महेशदास जी रे गीत माथे तो महाराजा इतना प्रसन्न होया, जकी टाइम वो जाज तोड़ी, वां साक्षी में तोड़ी वो गीत कह्यो तो महाराज इतना प्रसन्न होया, वो कह्यो कि मैं महेशदास जी ने, महाराज बीकासर गाम दियो जागीरी में, और वो कह्यो कि मैं महेशदास ने हाथी माथ चढ़ार बीकासर पोगाणो चाहूँ। लेकिन दुजोग सूं महेशदास जी बीमार पड़ गया, बीकानेर आया और वो देवलोक हो गयो। बाद में महाराजा आया, महाराजा भी जाजां तोड़ बिना औरंगजेब री अनुमति लिया बीकानेर आ गया सीधा। और अठे आर जद वो कह्यो कि महेशदास ने बुलाओ, मैं वांरो पूरो सम्मान करणो चाहूँ। लेकिन लोगां बतायो कि भाई महेशदास जी तो स्वर्गवास हो गयो, आज वांने 9 दिन हो चुका है। तो महाराजा कह रहे, म्हारे छाती माथे बड़ो भार रह गयो कि मैं वो कवि रो सम्मान नहीं कर सक्यो, लेकिन कोई बात नहीं, हाथी सजाओ और जठे वांरो शमशान है, जठे वांरो सळो सींच रिया है, उठे ले जार हाथी बांध महेशदास ने बोला दिया कि महाराजा हाथी भेजियो, भाई महेशदास तू आयो कर लीजे। जको महेशदास जी गीत कह्यो, बड़ो सजोरो गीत है और वो बिल्कुल ऑथेंटिक गीत है। वो अनूप संस्कृत लाइब्रेरी रे संग्रह में है, अभय जैन ग्रंथालय रे संग्रह में है, आर्काइव रे संग्रहालय में है, और भले आपां कोशिश करां तो भले दूजे संग्रहालय में मिलेलो। तो वो जको गीत कह्यो, पूरे घटनाक्रम रे माथे गीत है। गीत है कि करण प्रथी एक राहा पतसाह आरंभ करे, कूच कर चले दर कूच काजा अटक असुराण रा कटक सोह उतरे। रहे तद बार हिंदवाण राजा जात 36 मिल बात यूं विचारी। जोर अवरंग पर सोर जाडो सूर रा सूर केवाण भुज साहिया। आब पड़ता हुओ आप याडो कवाड़ा फाड़ कर जाज बटका करे। धीर सारा धरे मेट धोखो करां खग तोल मुख बोल कहियो करण। जिते ऊभो उते नहीं जोखो। करण वाखाण दुनियाण धिन धिन कहे। धर्म छत्रियाण भुज बिरद धारू अटक सूं लियां दईवाण उतरे उरड़। तो मुरड़ पतसाह बीकाण मारू। करण प्रथी एक राहा पतसाह आरंभ करे। महाराज ये गीत माथे इतना प्रसन्न होया और वो कह्यो महेशदास जी ने कि मैं बीकानेर हाल आपने हाथी माथे चढ़ान बीकासर पुगाऊंलो। लेकिन जोग संयोग कुजोग बनता रहे और महेशदास जी नहीं रहे, लेकिन फिर भी महाराजा हाथी सिणगार और सळू माथे बंधायो। वो इतिहास साक्षी है, सुरती परंपरा साक्षी है, आपारो जको सुरती में इतिहास है वो साक्षी है। महाराजा री इणी वीरता वास्ते तो लोगां कह्यो कि भई करण दो ही होया, या तो एक करण हथनापुर में होयो या एक करण बीकानेर में होयो। बाकी रा जका करण है वे गप्पां है। वो कह्यो कि करण हथनापुर का हा, का करण बीकानेर का, दूजी धर दूजा यूं ही कहलावे करण, करण हथनापुर का, का करण बीकानेर का, दूजी धर दूजा यूं ही कहलावे करण। ऊंचा उतरियो नरां गिरां राजा करण, थळ दळ थाहरियो सगळा आवे सूरवत। ऊंचा उतरियो नरां गिरां राजा करण, थळ दळ थाहरियो तो सगळा आवे सूरवत। महाराजा करण सिंह जी री इणी वीरता ने, इणी निडरता ने, इणी साहस ने वरण्य मानता थकां कवियां कह्यो कि भाई मान ली कई राजा देवळ है, कई देवळ रे माथला कलश भी हो सके, लेकिन वो देवळ रे माथे कलश और कलश री माथली कोई अगर ध्वजा है तो वो महाराजा करण सिंह है। कवियां कह्यो, कई राजा देवळ कलश, कई एक राजा धज, धज ऊपर कमंदां धणी ओ करनाजळ गज। कई राजा देवळ कलश, कई एक राजा धज, अरे धज ऊपर कमंदां धणी ओ करनाजळ गज। जद महाराजा करण सिंह जी बिना कह्यां औरंगजेब री बिना अनुमति लियां बीकानेर पधार गया। उन्हें पूरो संशय हो कि औरंगजेब बिल्कुल चूकेलो नहीं, वो आपरी सेना, आपरी टुकड़ी मेलेलो बीकानेर रे माथे हमलो करण ने, आक्रमण करण ने, महाराजा ने नुकसान पोगाण ने। तो वो आपरा जगह जगह जासूस राखे और जासूसां खबर कराई कि बिल्कुल औरंगजेब री टुकड़ी टुर गई है, बीकानेर माथे हमलो होई। तो महाराजा सीधा देशनोक गया और देशनोक उठे 2-3 दिन रह्या। आ बात किशोर सिंह जी वाचस्पति भी लिखे, दयालदास जी भी लिखे और भी लिखे। वे उठे रह्या और आपरे श्रीमुख एक चिरजा गाई। आपने आ जाण और बड़ो यूं अचरज हो जी होवेला कि आ चिरजा आपां रे राती जोगां में, भले वो चारणां रे घरे दिरीजे, भले राजपूतां रे घरे दिरीजे, भले करणी जी रे प्रति आस्था राखण वाले कोई जाति रे घरे दिरीजे, आ चिरजा बड़ी श्रद्धा रे साथ बीकानेर में गाई जाए। लेकिन आपां चिरजा सुणां भी हां, आपां रा ढोली जका विज्ञ ढोली है, बे आ चिरजा गावे, हर एक ढोली ने चिरजा याद नहीं है, लेकिन जका जानकार ढोली है, विज्ञ ढोली है, वे आ चिरजा गावे। लेकिन आ चिरजा है केरी, ओ बिल्कुल नगण्य लोगां ने ध्यान है। तो आ चिरजा उठे महाराजा करणी सिंह जी आपरे श्रीमुख हूँ करणी जी रे उठे फरमाई और ई चाढ़ाऊ चिरजा और करणी सिंह जी री भक्ति री भावना माथे करणी जी तूठिया और औरंगजेब री सेना पाछी मुड़ गई। और जासूसां आर बतायो कि भई सेना मुड़ गई, तो वो करण सिंह जी कह्यो कि करणी जी रो प्रताप है, सेना मुड़ गई। लेकिन औरंगजेब इतने भी मानियो नहीं, वो कह्यो कि भाई करण सिंह जी म्हाने हाजरी देवे, म्हाने बतावे कि सीधा बीकानेर क्यों गया। वो आपरे सलाहकारां हूँ सलाह भी करी और लोगों कहा कि आप मत जाओ। करण सिंह जी के मरणो तो एक बार है, मरण आसंग पछे कांई बादशाह और कांई दूजो है, मैं जाऊंलो तो खरी। करण सिंह जी गया और करण सिंह जी रे साथ हमारा कंवर पदम सिंह जी और केसरी सिंह जी दोनों गया। तो केसरी सिंह जी रे कारण ही तो औरंगजेब री पातशाही रही। जके बादशाह औरंगजेब केसरी सिंह रे कपड़ा री खंक आपरे रूमाल हूँ उतारी। आ मैं नहीं लिख रियो हूँ, मुगल इतिहास मैं नहीं कह रियो हूँ, हमारा इतिहासकार कह रिया है, मुगल इतिहासकार कह रिया है कि औरंगजेब केसरी सिंह जी रे कपड़ा री खंक आपरे रूमाल हूँ उतारी। और ज्यों ही वे पदम सिंह ने और केसरी सिंह ने, एक पासे केसरी सिंह और एक पासे पदम सिंह ने ऊभा देखिया, तो वे दो नवाब मुकर्रर करिया, एक तो थट्टे रो नवाब और एक मोहम्मद खां नवाब। वो ज्यां ही दोनों खानी, करण सिंह रे दोनों खानी वो बेटा ने देखिया तो औरंगजेब मना कर दियो कि नहीं, हाथ ही मत घालिया, ए मिनख नहीं है, बलाई रा बटका है, लाई रा बटका है, ए बिल्कुल जीवता जागता सिंह है, छोड़ेला नहीं। बिल्कुल छोड़ दिया। लेकिन बाद में करण सिंह जी ने एक शर्त माथे होयो कि आप राज है जो अनोप सिंह जी ने देवो और आप दक्षिण में रहो। तो करण सिंह जी अनोप सिंह जी ने राज दे दियो, दक्षिण में रह्या, उठे वो करणी जी रो मंदिर बनायो, करणपुर रो गांव बसायो, उठे वो देवलोक होयो। लेकिन करणी जी रे प्रति वांरी इतनी आस्था ही कि वो चरजा ई बात री साक्षी है। मैं आपने वा चरजा पढ़ूं, सुणाऊं, और वा चरजा सुणिया करण सिंह जी री भगवती मदद में आई, तो आपां भी आ चरजा पढ़ांला तो भगवती कदे न कदे संकट में आपां री भी सहायता करेला। के भिड़ती खुरसाण तिके दळ भागा, और आयो करण तिहारी ओट, करनादे बीकाणे वासे, करनादे। भिड़ती खुरसाण तिके दळ भागा, और आयो करण तिहारी ओट, बीकाणो देसाणे वासे। अरे करनादे पलटे किम कोट, मुगलां दळ मेटो मेहाई। धर जंगळ सिर धणी आप धरो, बीके दुरंग थापियो बंको, कांटा सहाय उबेल करो, आई देश राखियो ओले। राजा धर्म हिंदुआं रा हा, करण सियाय आवतां करनी। पाछा दळ मुड़िया पतसाहा, भिड़ती खुरसाण तिके दळ भागा। अरे आयो करण तिहारी ओट, बीकाणो देसाणे वासे, करनादे पलटे किम कोट, मुगलां दळ मेटो मेहाई। धर जंगळ सिर धणी आप धरो, बीके दुरंग थापियो बंको, कांटा सहाय उबेल करो, आई देश राखियो ओले। राजा धर्म हिंदुआं रा हा, करण सियाय आवतां करनी। पाछा दळ मुड़िया पतसाहा, भिड़ती खुरसाण तिके दळ भागा। जय माँ करणी, जय जंगल धर बादशाह। ई नांवाली घटना रे बाद में ही बीकानेर महाराजा करण सिंह जी ने जय जंगल धर बादशाह री पदवी मिली और बाद में बीकानेर रा जिता भी राजा होया, वे जय जंगल धर बादशाह बजिया। जय माँ करणी, जय जंगल धर बादशाह।